एह् आकाशवाणी जम्मू ऐ, हून तुस चंद्रकांत शर्मा कोला खबरां सुनो। जम्मू जिले च कोविड-19 दे मती तौले बधा 'रदे मामलें पर रोक लाने लेई जम्मू दियां जिला मैजिस्ट्रेट सुषमा चौहान होरें इस म्हीने दी 24 तारीख थमां हफ्ते दे खीरले दिनें च लाकडाउन लाने दी घोशना करी दित्ती ऐ। आपदा प्रबंधन कानून दी धारा 34 ते सीआरपीसी दी धारा 144 तैह्त हासल अख्तियारें दा इस्तेमाल करदे होई उ'नें हुकम जारी कीता ऐ जे आपात सेवाएं गी छोड़ियै जम्मू जिले च सभनें लोकें ते गड्डियें दी आओजाई उप्पर शुक्रवारें सं'ञा 6 बजे थमां औंदे संगारें बडलै 6 बजे तोड़ी पूरी चाल्ली एह् रोक होग। उ'आं इस दौरान आपात सेवाएं लेई कुसै चाल्ली दे पास दी कोई लोड़ नेईं होग। लोकें दी जरूरतें गी दिखदे होई फल, सब्जी, डेयरी उत्पादें ते दोआई आह्लियां हट्टियां दकानां खु'ल्ली दियां रौह्ङन। टिकट दस्सने उप्पर लोकें गी रेलवे स्टेशनें, ब्हाई अड्डें उप्पर औने जाने दी खु'ल्ल होग। पंछान पत्र दस्से जाने उप्पर सरकारी मलाजमें ते जरूरी सेवाएं कन्नै जुड़े दे लोकें गी बी औने जाने दी खु'ल्ल दित्ती जाग। कुसै बी चाल्ली दे कर्फ्यू जां होर दूए पास दी इस दौरान जारी नेईं कीते जाङन ते तेल टैंकरें दी आओजाई उप्पर बी कुसै चाल्ली दी रोक इस दौरान नेईं होग। इ'नें हिदायतें दी खलाफवर्जी करने आह्लें खलाफ नियमें मताबक सख्त कार्रवाई कीती जाग। इस्सै चाल्ली जिला उधमपुर च बी इस म्हीने दी 24 तारीख थमां हफ्ते दे खीरले दिनें च लाकडाउन लाने दी घोशना करी दित्ती गेई ऐ ते आपात सेवाएं गी छोड़ियै जिले च सभनें लोकें ते गड्डियें दी आओजाई ते गैर जरूरी गतिविधियें पर शुक्रवारें रातीं 10 बजे थमां औंदे संगारें बडलै 5 बजे तोड़ी पूरी चाल्ली बंदिश लाई दित्ती गेई ऐ। जम्मू कश्मीर च कल कोविड-19 दे 701 नमें पाजिटिव मामले सामने औने कन्नै कुल पाजिटिव मामलें दी गिनतरी हून बधियै 13,899 होई गेई ऐ। नमें मामलें शा 100 जम्मू ते 601 कश्मीर प्रांत थमां न। जम्मू कश्मीर च अट्ठें होर कोविड-19 दे मरीजें दी मौत होई गेई ऐ। इं'दे शा सत्त कश्मीर ते इक जम्मू प्रांत थमां न। इ'नें 13,899 मामलें शा 5,844 सक्रिय मामले न, जिसलै के 7,811 जने इस बमारी थमां नरोए होई गे न ते 244 जनें दी अजें तोड़ी इस दौरान मौत होई गेई ऐ। कुल मरोने आह्लें शा 19 जम्मू ते 225 कश्मीर प्रांत थमां न। 646 होर मरीजें गी नरोए होने मगरा कल जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी देई दित्ती गेई ऐ। तोआईं मुल्खा च पिछले 24 घैंटे दौरान कोविड-19 दे 40,425 नमें मामले सामने आए न, जेह्ड़े इक दिना च औने आह्ले अजें तोड़ी दे सभनें शा मते मामले न। इस दौरान 681 जनें दी कोविड-19 कारण जान बी चली गेई ऐ। जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल गिरीश चंद्र मुर्मू होरें आम लोकें गी अपील कीती ऐ जे कोविड-19 दी रोकथाम ते एह्दे फैलाव गी रोकने लेई ओह् सरकार आसेआ दित्ती जाने आह्ली सारी हिदायतें दी पूरी चाल्ली सख्ती कन्नै पालमा करन ते मुंहा पर मास्क लाने दे कन्नो-कन्नी समाजिक छिंडा जरूर बनाई रक्खन। उ'नें ईद उल अजहा ते होर दूए त्यौहारें दे मौके उप्पर बी इ'नें सारी हिदायतें दी पालमा गी यकीनी बनाने लेई आखेआ ऐ। उ'नें आखेआ जे लोकें दी जिंदगी दी सुरक्षा सारें शा जरूरी ऐ ते तरक्की बाद्धे दे कम्में दे एह्दे कन्नै इस बक्खी ध्यान दित्ता जाना मता जरूरी ऐ। उ'नें लोकें गी चताया जेकर ओह् सरकारी निर्देशें दी पालमा नेईं करङन तां कोविड-19 दे होर बी मती तौले फैलने दा मता खदशा बनी जाग। इस करी लाजमी ऐ जे इस मौके सारे लोक अपनी जिम्मेदारी गी समझदे होई समाजिक तौर उप्पर अपनी जिम्मेवारी गी बी खरी चाल्ली पूरा करन। केंद्र सरकार ने आखेआ जे देश च कोविड-19 महामारी कन्नै मरोने आह्लें दी गिनतरी पैह्ली बारी 2.5% थमां घट्ट होई गेई ऐ। सेह्त मंत्रालय ने आखेआ जे केंद्र, राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दी सरकारें दी असरदार कोशशें कारण एह् मुमकिन होई सकेआ ऐ। एह् मृत्यु दर दुनिया दी सारें शा घट्ट दरें शा इक ऐ। केंद्र, राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दे दिशा निर्देशें तैह्त सरकारी ते निजी खेतर दे सांझे जतनें दे जरिए नमूने दी जांच दी संख्या बधाई गेई ऐ ते अस्पतालें दी बुनियादी स्हूलतें च बी बड़ा मता बाद्धा कीता गेआ ऐ। भारती हवाई फौज दे बड्डे कमांडरें दी इस हफ्ते बैठक लग्गा 'रदी ऐ, जिस दौरान ओह् पूर्बी लद्दाख च चीन कन्नै असल कब्जा रेखा पर बने दे हालात ते इस म्हीने भारत पुज्जा 'रदे राफेल लड़ाकू ज्हाजें गी तौले शुरू करने बारै सलाह सूत्र करङन। 22 जुलाई शा एयर चीफ मार्शल आरकेएस भदौरिया हुंदी प्रधानता च लग्गने आह्ली द'ऊं दिनें दी इस बैठक च केईं होर दूए सुरक्षा मुद्दें बारै बी तफसीली चर्चा कीते जाने दी मेद ऐ। उ'आं, इस दौरान पूर्बी लद्दाख च चीन कन्नै असल कब्जा रेखा पर बने दे हालात ते इस म्हीने भारत पुज्जा 'रदे राफेल लड़ाकू ज्हाजें गी तौले शुरू करने बारै टकोह्दे तौर उप्पर चर्चा कीती जाग। इनकम टैक्स मैह्कमे ने अज्जै थमां टैक्स अदा करने आह्लें दी सौख आस्तै इक ई-अभियान चलाने दी सब्भै त्यारियां पूरियां करी लैती दियां न। सिद्धे टैक्स सरबंधी केंद्री बोर्ड, सीबीडीटी, ने आखेआ ऐ जे 11 दिनें दे इस अभियान दौरान ओकड़े करदाताएं उप्पर मता ध्यान केंद्रित कीता जाग जिनें इनकम टैक्स फाइल नेईं कीते दा ऐ जां फ्ही जिंदी 2018-2019 आह्ले माली ब'रे लेई रिटर्नें च त्रुटियां रेही गेदियां न। मैह्कमे ने आखेआ जे इलैक्ट्रानिक तरीकें कन्नै चलाए जाने आह्ले इस अभियान दौरान करदाताएं गी ऑनलाइन अपने टैक्स दी तसदीक करने सनें होर बी केईं स्हूलतां उपलब्ध करोआइयां जाङन। उपराज्यपाल गिरीश चंद्र मुर्मू होरें आखेआ जे लोकें दियें परेशानियें गी दूर करने ते मकामी तौर पर विकास बाद्धे दे कम्में गी बढ़ावा देने लेई सरकार ने बड्डे पैमाने उप्पर इक आउटरीच कार्यक्रम शुरू कीते दा ऐ। उ'नें पंचायतें ते मकामी राज निकायें दे नुमाइंदें गी आखेआ जे ओह् इ'नें जतनें च सरगर्मी कन्नै हिस्सा लैन तां जे उं'दे इलाकें दियें तरक्की बाद्धे दी जरूरतें गी पूरा कीता जाई सकै। उ'नें दस्सेआ जे केंद्र आसेआ चलाए जा 'रदे जल जीवन मिशन तैह्त 2022 ब'रे तोड़ी हर घरा गी नलके राहें पीने दा साफ पानी उपलब्ध करोआने दा सरकार ने पक्का प्रण पाए दा ऐ। भारती जनता पार्टी दे जम्मू कश्मीर शैह्री मकामी निकायें दे सैल दे प्रभारी संजय कुमार बड़ू होरें सरकार दे उस फैसले दा स्वागत कीता ऐ, जेह्दे च पंचायतें ते मकामी राज निकायें दे नुमाइंदें गी 25 लक्ख रपेऽ दी बीमा सुरक्षा देने दी घोशणा कीती गेई ऐ। उ'नें उपराज्यपाल गिरीश चंद्र मुर्मू होरें गी अपील कीती ऐ जे जम्मू कश्मीर च बी संविधान दी 74मीं तरमीम गी तौले लागू कीता जा। जम्मू दे स्कूली शिक्षा निदेशालय आसेआ समस्याएं, परेशानियें दे नबेड़े लेई कल इक ऑनलाइन कैंप दा सरिस्ता कीता गेआ। एह्दे च मैह्कमे दे अधिकारियें, फीस तैऽ करने आह्ली कमेटी दे नुमाइंदें, प्राइवेट स्कूलें दे प्रतिनिधियें ते इ'नें स्कूलें दे बच्चें दे माता-पिता ने हिस्सा लेआ। कोविड-19 कारण बने दे हालात ते एह्दा स्कूलें च बच्चें दी पढ़ाई पर पौने आह्ले माड़े असर गी दिखदे लेई इसलै बनी दियें परेशानियें गी दूर करने आस्तै एह् अपनी चाल्ली दा पैह्ला वेबिनार लोआया गेआ। इस मौके उप्पर बच्चें दे माता-पिता ने अपनी परेशानियें गी सिद्धे अधिकारियें दे सामनै पुट्टेआ। अधिकारियें उंदियें जायज परेशानियें गी दूर करने लेई मौके उप्पर गै कार्रवाई करदे होई जरूरी हुक्म बी जारी कीते। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होंदा ऐ।